चलिए दोस्तों वीडियो को शुरू करते हैं। नोट दे के वोट तोहर काट ले हम हो बाछी। नोट दे के वोट तोहर काट ले हम हो। का कह तारा नोट दे के ओठ तोहर काट ले हब हो। तू भौजी के यही गन काट ले तोहरे लगे नोट बा कि काट ले हब। मौगा मिलल बाटे हमरो भतार। मौगा मिलल बाटे हमरो भतार। लेके आइल गावना नसे ना बिछावा। आखे ई बताव तू गाना गाव तारा आ कह तारा कि मौगा मिलल भातार। अब तोहरो से कोई दोसर भातार होई बिछावना नाचे वाला। हर प्यार हमसे करेलू के नाला। अरे प्यार हमसे करेलू त तनी हाथ से बताव केतना हेतना कि हेतना। से ना हटो सीना से सटो रखल बड़ा दूरी में अरे दूरी में। ऐसे ना हट सीना से सट रहब बलम तो से दूरी में। तो जानते बारा कितना मजबूरी वाला काम कि सीना में सट इहे सब कहल जाला। हट आ सीना से सट। मिलेला बोलवलो यार हेने ओ। मिलेला बोलवलो यार हेने ओर। मिलेला बोलावल यार हेने और के मतलब केने हम सब जानता नहीं रे। बुर्बक ई सब मत समझ रे कि ई पागल हैं। सीधे सीधे कहना दे कि खरिहानी में जहाँ जाहे तहाँ खाली मिलताटे छूट हो। केहू नाही नमरी धरावे भर मुठ हो। ऐसन का हो जहाँ जाई तहाँ मिलते बाटे। चौकी भर खाली मुट्ठी में धरावते बारा। ई गाना भाई लोग बढ़िया सूट नइखे करत। ऐसे कह कि जहाँ जाई तहाँ मांगे लंसन हऊ चीज आ कैला के बाद। तो चलिए दोस्तों वीडियो को यहीं पे ख़त्म करते हैं। तो भाई लोग अच्छा लगे तो लाइक कर देना। तब तक के लिए बाय बाय।